आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, अति दिन बाद, पोड़ दिन बाद आज फेर मैं ह ब्लॉग बनात हों। अउ मैं हर हमर घर के बारी म एदे खड़े हों। अउ हमर जोंढरी हर एदे जाम गे हे, बो रहेन तेन ह। साथ म चेंच भाजी हवे, खीरा दाना घलाक हवे, झुनगा भी हवे। त आप मन के गांव तरफ बारी वारी बोआ गे के नहीं, अउ बोआ गे त अभी जामे हे कि नहीं जामे हे, का का बोहा आप मन, आप मन के गांव के, आप मन के घर के बारी म। अउ थरहा घलोक दे डारे हन। त मोर ख्याल से सरना मसूरी 1010 के देवा हवे, अउ देह ला अभी बाँचे हवे। त आप मन के गांव तरफ का का धान के थरहा देथा? अउ हमर डहर अभी बढ़िया पानी गिरत हे रोज रोज। अभी एक दो दिन नइ गिरही तो भी चल जही, काबर कि जेन थरहा दे हन तेनो मन ला घाम पाही त ठीक रही, नहीं तो पानी पानी म गल जही। लगभग 2-3 हफ्ता बाद जेन थरहा दे हन तेन ह लगाऊ होही, अभी तो लगाऊ नइ होय। अउ आप मन के गांव तरफ जादा थरहा रथे कि बोता रथे कि खुर्रा बोए रथा पहिली ले? अउ संगवारी हो, मैं ह नांगर ढीले के बाद एदे कोसुम खाहूँ, काबर कि मोर भांचा मन हमर घर ले लिग्घे म हे, जादा दूरिहा नइ हे, जंगल म। त कोसुम टोर के ला रहिन हे, बढ़िया, मतलब थके हारे रहिहा त खट्टा अच्छा लगथे। आप मन के गांव तरफ एला का बोलथा, अउ आप मन के गांव तरफ मिलथे कि नहीं? देख सकत ह ध्यान से दे, ए हर एखर बीज, मतलब दाना कोसुम के। त ए बीज ला बढ़िया दर के सुखो देथे दाना ला, तहाँ फिर तेल पेरवाथे। त जैसे कुछ घाव कोत, मतलब लाग वाग दे रही, चोट लग जा रही, त बढ़िया लगाथे त अच्छा होथे। अउ जैसे बइला हे, भैंसा हे, त जैसे नांगर जोतथे त जीवाणी खांद म रथे, त खांद आ जा रहे त ओमा भी लगाथे। अउ एखर तेल ला, मतलब भात, ये साग रांधही त मताथे। अउ एखर दाना ला, मतलब जैसे हमर गांव तरफ जेड़ी बोलथे, आप मन के गांव तरफ का बोलथे, ओमा लगाथे त अच्छा आवाज आथे जब जेड़ी चढ़थे त। अउ मतलब कई झन मन मतलब रोटी बना देथे, ओमा कुछ नींबू वगैरह डाल, नींबू रस डालथे त शायद नी मताए रोटी बनाथे त। अब तो मतलब बहुत नंदावत जात हे, जब से मतलब दुकनहा तेल आहे तब से मतलब इसना इसना चीज ह।